वो जो सरकारागे जो गोलमाल हा तो ते मूवी आली सब गोलमाल है भाई गोलमाल है। तो बीजेपी सरकार में तो सब कुछ गोलमाल है। आज जो इकोनॉमिक सर्वे रिपोर्ट वो जो इकोनॉमिक सर्वे रिपोर्ट 2024-2025 चो आमकां सगळ्यांक गोवा विधानसभेचे वेबसायटीचे घायलो हा आणि आमकां सगळ्यांक तेची कॉपी पावता। एज अ इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह वी आर पार्ट ऑफ दिस एंटायर इकोनॉमिक सर्वे कॉपी जी गोंयची पासत दिल्ली हा। आणि इकोनॉमिक सर्वे रिपोर्ट म्हणल्यार कितें? रिपोर्ट कार्ड म्हणजे आमचे स्टेटाची इकॉनॉमी गोंयची जी इकॉनॉमी हा हेजे दाखयता डिटेल्स कितू फंड गोंयांत जोडले ते द फंड्स दॅट आर अर्न जे जोडले ते पैसे एक एक डिपार्टमेंटात कितली रेव्हेन्यू जोडला फ्रॉम वेर इट कम्स हुंच डिपार्टमेंटासून कितली पैसे केले आणि ओवरऑल हेल्थ ऑफ द फायनान्स गोंयची फायनान्साची भलायकी जी हा ते हे इकॉनॉमिक सर्वेचे पडटा। आणि वो रिपोर्ट कित्याक इम्पॉर्टंट कित्याक ऑन दिस बेसिस म्हणजे हेजे जर दाखयले की 5000 करोड आहा जाल्यार 5000 करोड मोडपाक जाता खर्च करपाक जाता। सो दिस ऑन दिस बेसिस द बजेट इज बीन प्रिपेयर्ड। हेजे जे बेसिसाचेर आमकां जो आता बजेट येला सरकाराक जो बजेट फिगर येला तो हेजे बेसिसाचेर जाता। सो डिफरंट प्रोजेक्ट्स एंड डिपार्टमेंट्स गेट फंडिंग म्हणजे पीडब्ल्यूडी जावं रस्त्यांक जावं लायटिंग इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट सगळे डिपार्टमेंटाक फंड मेळटा बेस्ड ऑन दिस सर्वे रिपोर्ट बेस्ड ऑन दिस रिपोर्ट कार्ड। नाव जेन्ना आमकां हो रिपोर्ट कार्ड मेळ्ळो जेन्ना आमी असेंब्ली हाडले 26 मार्चाचेर आमकां ही इकॉनॉमिक सर्वेचो रिपोर्ट कार्ड दिलो आणि इट इज देयर ऑनलायन फॉर एवरीबडी टू सी। पण जेन्ना आमी जे आतां स्टडी करताले वाचताले एक दीस आफ्टर द असेंब्ली सेशन काल तुमचो जर चोयलो जाल्यार 3rd ऑफ एप्रिल सायन्सा एक 5 वरांचेर देयर वॉज अ व्हिडिओ रिलीज बाय वन ऑफ आवर एक्टिविस्ट भाव आणि तेणे तेगे व्हिडिओचेर एक सांगले आणि हायलाइट केले की देयर इज समथिंग रॉंग इन दिस रिपोर्ट। म्हणजे तेणे टीसीपी डिपार्टमेंट जे आहा टीसीपी डिपार्टमेंटा जे रेव्हेन्यू कलेक्ट जाला तो रेव्हेन्यू कलेक्ट जालो तो हे रिपोर्टाचेर दाखयलो आहा की 11,092 crores 11,092.39 crores दाखयलो हे तेणे हायलाइट केले सायन्सा आपल्यागे व्हिडिओंतल्यान सायन्सा 5 वरांचेर। सो दिस इज पार्ट ऑफ दिस रिपोर्ट इट इज पेज नंबर 28 टीसीपी चो दाखयता 11,092.39 crores I will give you this। सो म्हणजे टीसीपीन कितले पैसे जोडले कितकोन जोडले ते आमी सगळे जाणाय। कन्वर्जना फीज आहा लिगली फीज आहा इलिगल फीज आहा सगळे भाशेन फीज घेऊन जमीन विकून भायलान हे पैसे जोडून 11,000 दाखयले। पण जेन्ना काल व्हिडिओ भायर सरलो आणि हो फिगर दाखयलो आणि तेजे एक्सप्लेनेशन दिले ताबडतोब कित जात ते पळय। माय कन्सर्न इज दिस इज अ डॉक्युमेंट हो चेंज करपा जाता ना हो चेंज करपा शकना तू आणि हो चेंज तू करतो जाल्यार तुगे मिस्टेक काय जालें जाल्यार तुये सगळे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली जे मेंबर्स आहे जे आमदार आहे त्यांनी सांगपा जाय टू द प्रॉपर फोरम एंड प्रॉपर प्रोसिजर हे चेंज करपा जाय। पण तुम चोयत जाल्यार बाय इवनिंग येस्टरडे 11 म्हणल्यार रातीकडे 11 म्हणल्यार हो पब्लिक फायनान्साचो रिपोर्ट जो आहा हो पेज चेंज जाता आणि हो पेज चेंज जाता आणि 11,000 कोटी जो आहा मातशे 11,000 कोटी जो आहा तो 110 crores 11,000 crores जातो 110 crores जाता। आता तेजे म्हणून आता की इट इज अ एरर टायपिंग एरर। समज टायपिंग एरर जालो तो टायपिंग एरर कंप्युटराचेर बसून स्टेट इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट चेंज करपा जाता। दुसरो पॉइंट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा तू चॉइस जालो पॉइंट नंबर 5 इज इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट थिंगा बिफोर आले 600 crores 600 कोटी फॉर दिस इयर दॅट इज 2024-2025 फायनान्शियल इयर काबार जाले ताज्या पयला आशिल्ले 1067 crores ती चेंज केली तुम्ही दे चेंज दॅट एंड दे मेड इट एज 2474 crore and they made it as 2400 आखी फुल लाइन इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाची चेंज झाली। सो वन डेसिमल चेंज करून टीसीपी के चेंज केलो आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे सगळे फिगर्स चेंज झाले आणि चोईत जाल्यार
टोटल फिगर जो आलो जो आमका 26 तारखेर मार्चाचे जेन्ना बजेट प्लॅनिंग जाता ताजी टोटल फिगरांक आहा 18,370 आणि 18,373 crores दाखयता फॉर दिस फायनान्शियल बजेट ऑन द इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट. पण ह्यो चेंजेस केले म्हणटरी 18,000 आहे ते 9,200 दाखयता. क्लिअरली इट शोज 9,400. 50% कमी झाले गे रिपोर्ट रात्यामध्ये. हांवें आज I have written an email and I put this letter to the Secretary of Legislature. I have written. Also, I have written to the Chief Minister and I have written to the Speaker of the Goa Vidhan Sabha. आमक जी right आहा, we have a privilege. आमक जी privilege आहा, ते privilege प्रमाणे वो report एशकोन change करपा जाता. So we would want to know आज वो सरकार जरी तर अशकोन जरी पेपराचेर कंप्युटरार पुस्तक जाल्ल्या भाशेन जरी इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट चेंज करता. फाल्यां सकाळी आमचे कायदे काडटाय असेंब्लीन कायदे प्रिंट करून दिले लॉ डिपार्टमेंटान पास केले तोय हुई काय आज लोका फावर जात तो चेंज करून रात्यावर चेंज करून असो करपा. इफ दिस इज हाउ इट इज एजे मकसद वी नीड टू हॅव अ व्हेरी क्लियर reply from the government. We need to have a clear investigation into this. Why this has happened? Who has done this mistake? And how can this kind of, if it is a mistake, जरी तरी mistake आहा, जाल्यार ही mistake अशकोन टाइप करून मागीर चेंज केला राती आनी सकल तिंगे कित बरयला तुम्हा वेबसाइटचेर गेल्यार थिंग बरयला की करेक्टेड फिगर्स ऑन एप्रिल 3rd 2025. तू इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट तू चेंज करता कंप्युटराचेर आणि तू करेक्टेड फिगर्स म्हणून घालता. बजेट आउट जालो बेस्ड ऑन 18,000 crore. आज तुगे इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट दाखयता 9,000 crore. दॅट मीन्स तुवें जे पयशे अलॉट केल्ले वॉज ऑन द बेसिस ऑफ 18,000 crore. सो दॅट मीन्स वॉज दिस बजेट नाउ 28,000 and something is the budget that has come out. So will that stand? How can it stand? जेन्ना तुगेले रेव्हेन्यू जो इनकमिंग आलो एज पर द रिपोर्ट was when 18,000 तो हा दाखयता 9,000 crore. 50% चेंज जालो. सो हेजे क्लॅरिटी जाय ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस. नाउ वी आर स्कॅर्ड. आम जेन्ना भितर उलयताय आम ते कित्याक उलयताय प्रत्येक पोस्ट आमी इश्यू मांडटाय असेंब्लीन ताकी ते रिकॉर्डार वयता आनी ते रिकॉर्डार केले म्हणटरी जी स्कॅम आहाय जे टॉपिक्स आहाय ते रिकॉर्डार वयताय आमदार उलयले म्हणटरी आनी ते रिकॉर्डार सोन तुज्यानी केन्नाय वयर काडपा जाता. आज सरकार एक आयडिया आहा दुसरो सरकार येयलो म्हणटरी तो केन्नाय वयर काडपा जाता तेजे इन्व्हेस्टिगेशन मागपा जाता. दॅट इज द रिजन दीस थिंग्स आर स्पोकन ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस. आनी जेन्ना आमी ह्या फ्लोर ऑफ द हाऊसाचेर उलयताय आनी ह्यो चेंजीस अशकोन जाताय जाल्यार व्हॉट इज द पॉइंट? टेबलिंग ऑन द हाऊस इज आवर प्रिविलेज. आम जेन्ना टेबल करताय रिकॉर्ड इज आवर प्रिविलेज. पूण आज हेजे सोन सगळो जो गोलमाल आहा ओ जायते भाशेन सरकार चलयताय. हेंका कोण गेलना हेंगे नंबर जावन आहाय ब्लफ हेंगे रिसीट्स जे दाखयले ते जावन आहा ब्लफ. आनी आज दाखयलो देयर हॅज टू बी अ थरर इन्व्हेस्टिगेशन नाउ. हे रातमध्ये कित जाले? व्हाय डिड दे चेंज and who gave the authority to change these figures? हेजे फुल प्रूफ सगळे आहा प्रिंट आउट्स आहाय सगळे आहा. इट वाज स्टिल अवेलेबल टुडे इन द मॉर्निंग ऑल्सो. ऑल हॅज बीन नोटेड डाउन. नाउ व्हाय शुड वी केअर? गोंयकारांक आज हे कित्याक जाण जावपाक जाय? बिकॉज दिस इज ऑल अबाउट ट्रस्ट. हो सरकाराचे जो विश्वास दवरताय ट्रेजरीचो इज अबाउट ट्रस्ट. आमी जो सामान्य मनीस आहा जो आम आदमी आहा are now not able to trust this government. तुम जर ये इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट आहे दिस इज एन ऑफेन्स. टू इकॉनॉमिक सर्वे रिपोर्ट विदाउट ब्रिंगिंग इट इन द हाउस, विदाउट ब्रिंगिंग इट to the state committee, without bringing and calling up for a meeting, to रात्यामध्ये जर करू चेंज करता. that means there is an investigation who has done this and who has told this person to do this. कोण गुन्हेगारी? who has told this state डॉक्युमेंटाचेर तू एडिट करपाक जेन्ना प्रिंट आउट सगळे आमकां दिल्लो. नाउ assuming the numbers of the economic survey were wrong, समज ती मिस्टेक आसली जाल्यार the entire budget as I said could be a false budget. So your changes जाले. should we call up for another appropriation of budget आणि सेशन मागपाक गरज आहा काय? कित्याक हे जगले जे उलयले ते रॉंग जालो. आमचे असेंब्ली केले आणि जे जे पैसे आमी सांगिल्ले लोकेशन सांगिल्ले
ते रॉंग जाले बिकॉज दीज आर न्यू फिगर्स नाव एक हा प्रोसिजर ऑफ फिगर्स चेंज करपाचो रात्यामध्ये कोणे राईट दिली what we understand that this is coming from the Directorate of Planning, Statistics and Evaluation. This is the department who is responsible for this. So as the director of this department, he is to be held responsible. As the secretary, the member secretary, he is to be held responsible, and we need to know there has to be an investigation who changed this document. From 26th March till yesterday evening, everything was correct. व्हिडिओ आउट जाता आणि तो व्हिडिओचेर भिवून सरकार हे चेंज करता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा चेंजेस आहे आणि टीसीपी डिपार्टमेंटा चेंजेस आहे नाउ आज इट इज अबाउट दिस बट टुमॉरो सगळ्यो वस्तू चेंज जावं शकताय आणि म्हणले काहीच चेंज जावं शकताय सगळे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट जे आहे चेंज जावं शकताय केसेस जे पुलिसे आहे त्यो चेंज जावं शकताय तुम्ही जरी तरी हो एडल्ट डॉक्युमेंट तुम चेंज करताय जाल्यार पुलिशे रिकॉर्ड आणि सगळे तुमच्यान चेंज करपाक दॅट मीन तुमचो बाप कोणूच ना जालो सो दिस इज व्हॉट वी मेंट द लॉ इज मेंट टू सेफगार्ड आवर एन्व्हायरमेंट अँड दॅट कॅनॉट बी ऑल्टर्ड लॉ कॅनॉट बी ऑल्टर्ड कायदे जे आहे हे करपाचे इट कॅनॉट बी आन्सर्ड वी नीड आन्सर्स आय have invited a letter to the speaker and I have asked for specific answers. Who authorized these changes? We need to know who authorized these changes. I as a legislator, as a Amdar of Benaulim constituency, I want to know who authorized to make these changes. Why were we, the MLAs, not informed? Amka Sogle Amdara Kida Sangana. At the minimum of the record was changed, we need to be informed. Jenna e record change zata am sangpa जाय. What is the real financial situation of our state? ये जरी तो record राती कडे 18,000 कोटी सो 9,000 कोटी तुम्ही कम्प्युटरचे चेंज केले. What is the actual financial situation? We need to know. We need to call for a emergency urgent meeting of all the legislators. We need to call for an urgent house to discuss this matter. Why it got changed? We demand transparency and accountability into this. I will go and meet the speaker. I will submit also these requests to him to understand what next. We need to call for an urgent meeting. एक urgent one day assembly session call करपा जाय. हे कितें जालें आणि why this has been changed and what is the status of the budget. I think this is what Goa needs to know. We as the Aam Aadmi Party are going to ensure that we are going to find out the legalities of changing this document. We are going to file an investigation. We would want an investigation thorough to happen on this, and we want to know why this has changed. If there was a mistake, why the proper procedure was not being used. This is your sir. When this after tabling the report, then they have changed the figure. Report was tabled on the 26th of March. Yeah. Report got changed yesterday evening. We have got evidence till yesterday evening. Till the time a local activist did not remove a video in the evening at 5 o'clock. तेन्नापासून आशिल्ले. जेन्ना तो व्हिडिओ रिलीज जाता, या फिगराचे टीसीपी फिगराचे राती कडे 7 आणि 11 म्हणल्यार सगळी चेंजेस. By 11 o'clock everything was changed. So we have the report which was there. काल सांचे 5 देखून परनो रिपोर्ट आशिल्लो ताजे एविडन्स आहा आणि आज चेंज जालो. प्लस आम्ही 24 तारखेर हो रिपोर्ट डाउनलोड केल्लो ताजी लिंक आहा सगळे आहा. सो आय हॅव पुट बोथ द रिपोर्ट्स. आधी तू टीसीपी गेले आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे चेंजेस आहे. सो दिस इज सगळो गोलमाल. या फिगरांचे काहीच ना. सो दॅट मीन्स नाव दिस असेंब्ली सेशन which has happened for budget is a big zero. This is now not only about Goa. This is BJP is now going to be projected as a fraud. ये जे economic survey report changes overnight is a fraudulent means of doing things. How can you do it? Isn't this a fraud? आज ही economic survey report तू विधान सभेचे वेबसाइटीचे चेंज करता. हे fraud म्हणून जाल्यार कितें? If this is not a fraud, then what is this? So आज हे जाण जावपाक गरज आहा. We are going to take up this matter. We are going to put up over here. And if this is not getting resolved, if an urgent meeting is not going to be called,
then we are going to take this matter up to the national level. आज parliament हाउसार मसद parliament चौदा कितनी दिसले चौपद है. We will make sure that our MPs in Delhi are going to take this matter and are going to discuss this matter that this fraud is going on over here.